गलिया गलिया घूमे गोरू बहिनी हो। केहू लेई गुरु ज्ञानवा गलिया गलिया घूमे गोरू बहिनी हो। केहू लेई गुरु ज्ञानवा गलिया गलिया घूमे गुरु भैया हो। केहू लेई गुरु ज्ञानवा एक ताम लेहले गुरु ज्ञान सीता मैया। एक ताम लेहले गुरु ज्ञान सीता मैया। अरे पा गईली राम जस पा गईली राम जस सजनवा हो। केहू लेई गुरु ज्ञानवा पा गईली राम जस सजनवा हो। केहू लेई गुरु ज्ञानवा पा गईली लव कुश सनतनवा हो। केहू लेई गुरु ज्ञानवा गलिया गलिया घूमे गुरु भैया हो। केहू लेई गुरु ज्ञानवा गलिया गलिया घूमे गुरु बहिना हो। केहू लेई गुरु ज्ञानवा दूसरे में गुरु ज्ञान लिहले अहिल्यापुर अहिल्या। दूसरे में लिहले गुरु ज्ञान अहिल्यापुर अहिल्या। अरे पत्थर से नारी के अरे पत्थर से नारी के रचनवा हो। केहू लेई गुरु ज्ञानवा पत्थरे से नारी के रचनवा हो। केहू लेई गुरु ज्ञानवा गलिया गलिया घूमे गुरु बहिनी हो। केहू लेई गुरु ज्ञानवा गलिया गलिया घूमे गुरु भैया हो। केहू लेई गुरु ज्ञानवा। गाइज आप लोग के भजन कैसन लागल? इस शिव चर्चा के भजन है। अच्छा कहनी है कि हमहू एगो भजन गा दी। आप लोग के भजन अच्छा लागल हुई तो जय महाकाल, हर हर महादेव, जय माता दी, जय माता पार्वती आप लोग कमेंट करके ज़रूर लिखें।